रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। रही है कुछ पल साथ गे होतई कोनो बात गे मरला के बाद यही है होतई मुलाकात गे। रही है कुछ पल साथ गे होतई कोनो बात गे मरला के बाद यही है होतई मुलाकात गे। हमरा मरद छोड़ के केना हमरा मरद छोड़ के केना कइरा ले ले शादी जो न जो हरम जाती हे के जो हरम जाती जो न जो हरम जाती। डीजे विकास देलही तोई जा हम गे सहन पैबौ हम गे जीते जी दीवाना के कैली खत्म गे। देलही तोई जा हम गे सहन पैबौ हम गे जीते जी दीवाना के कैली खत्म गे। सरवन देखल कई है गई सरवन देखल कई है गई होत बराबादी जो न जो हरम जाती हे के जो हरम जाती जो न जो हरम जाती। रिकॉर्डिंग बाय सुजीत सहरसा।